आईपीएल 2025 में हो गइल बा 19वां धुआंधार आयोब भारी बस सोमवार के धमाका के वानखेड़े स्टेडियम में हुई एक जबरदस्त टक्कर आ मुंबई इंडियंस बनाम रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु हो जे तैयार काहे कि सोमवार के रात वानखेड़े में होला बवाल आ बाला बोलेला गेंद उड़ेला आ पॉइंट्स टेबल में मचेला धमाल। एक तरफ बा मुंबई इंडियंस जो अभी तक संघर्ष में बाड़ी, 4 में से बस एगो मैच जीत ले बा आ दूसरी ओर बा आरसीबी जे 3 में से 2 मैच जीत के आसमान छू रहल बा। एही बीच मुंबई खातिर एगो बड़ी खबर, जसप्रीत बुमराह अब टीम में लौट आइल बड़न, चोट से उबर की अब मैदान में तबाही मचावे के तैयार बड़न। लेकिन आईपीएल इतिहास के डाटा देखी तो अब तक 33 मैच भइल बा दोनों टीमन के बीच, जौना में एमआई 19 बार जीतल बा, आरसीबी 14 बार। मतलब मुंबई के पलड़ा भारी बा, बाकी क्रिकेट हो कुछ भी हो सकेला। अब बात वानखेड़े की, जहां आरसीबी के 2015 से जीत के दर्शन नहीं के भइल। ई बार नया कप्तान रजत पाटीदार की अगुवाई में आरसीबी इतिहास बदलल चाहिए। वानखेड़े के पिच तेज गेंदबाज या स्पिनर दोनों के मदद होला। अब पहली पारी में औसतन स्कोर 171 रन बा। ई मैदान पर टारगेट चेज करे वाली टीम के फायदा होला। कार और फेवरेट टीम जीत पाई कमेंट में जरूर बताई। आ वीडियो के लाइक करी या शेयर करी ताकि आईपीएल के जोश हर जगह फैल जाओ।